इनको नहीं है पता जी निकर कहाँ गए का की। अब दिग्गू आ जाई, 2 बजे आ जाई, हमें जाने फिर भी पता नहीं है कि काम में आई से पहले 1 महीना पहले बता रही थी कि हमें जाने हैं, लेकिन फिर भी पता ही नहीं चलत कि कहाँ जे जात हैं, का करत हैं। फिर कह के बताओ नहीं है, चली जाते हैं सही। अरे राम रे, अरे राम, पानी भर जाई इतना। जा कही, पानी तो भर इतना। पी लो, हमें घाय जाने। अबे कौन ते बन में है वो? घाय जाने, घाय तो बैठी हो, कितनी बैठी? खेतन में है का? घाय जाने। नहीं। तो किधर? वो भाई, भाई आ लो। जल तो का खान जाने? दूज नहीं आज। तो 2 बजे सो का हो गई? तो हमें अपने भाई आ लो जाने। काय हाँ? टीका काय बे जाने? तो बे सास की जुनी आस कर देते, तो यहाँ जाने होते। तो बेनन को फायदा होत कि बेनन जावे। और रा, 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 जा नहीं, कैसे भज जा, जा नहीं। हम गए भी तो नहीं है 1 साल से। नहीं गई सो, अबे नहीं जाना, अबे काम को मौका है, ठीक है। अबे ते उमें ना बितते हैं। अबे तो ना जा पा के हमें जाने है कि जो करने वो करने, ठीक है, सुना पाई? ये नहीं सुनानी। कई एक तो बात चाहिए तुम, ओ या ना जाबी, बेटी यहाँ की के लाने जाबी? कच्चा होती तो कच्चा के लाने अलग से जाती कहते हैं। हमें नहीं पता, हमें अपने घर जाने, अपने भैया लो। नहीं जाने अबे। काहे नहीं जाने? अबे नहीं जाने, हमने कह दी कि अबे नहीं जाने तो नहीं जाने, ठीक है? उनकी खंगी वजह से भी खुदा जाए। ठीक है, और तो उनकी काहे की खंगी, हमारी ये खंगी। तो वही कहना, मैं शांत रहा, मैं ते उल्टा पाटा उल्टा से चिलबिली ले जाए एक में। नहीं कि जाने, जाने, जाने। कहाँ जाने तो का खान जाने? दूज है। तो क्या करती हो है दूज है? रक्षाबंधन तो बस राखी बांधन जाने। खुद की बहन है नहीं है ना, ऐसे तो पता ना है कि बहन का होती। हाँ, मैंने, का खान जाने तुझे? हम तो कछु लो खावे जाने, लेकिन हमें अपने भाई क्या लो जाने। तो वो तो नहीं जाने कहूँ लो। कर नहीं जाने? नहीं जाने। एन जाने हमें तो। तो जाके देखा गोड़ी टोड़ा तो हम। हाँ, देख ले जो। बगैर मन की चली जाए अपने मन की। हाँ, चले जाए हम। तो जाके तो देख। और कह दे, दे, दे हम। जे सोचो कि वही ने ब्याह करवाओ, तो जन ज्यादा है तो बमा कराए ना तुम। किने ब्याह कर दे? भाग जाने। वो रड़ुआ साजे रात हम तो कूता के। हम बहुत साज बात तो। विश्वास की जुआ में तो इतना फेमने बताओ। तो रड़ुआ से रह ना जो हम तो चले जे। चली जा सु। चले जे। चली जा तो। लौट के ना जी लेकिन फिर। ना अभी। हम सही जा, जा। हमें भी ऐसे आदमी की जरूरत नहीं है जो हमारा भाग जाना समझे। भाग जाना समझे। सही होते राख लिए कोई का तुम मिल जाओ सो। आओ। आओ तो राख लीजिए। ठीक है? जाए जब कब नहीं कोने भाई इसमें जा। खुद तो बड़े साजे जानती, त्योहार पे तक नहीं जान दे। त्योहार पे, त्योहार तो, दो त्योहार या। त्योहार पे नहीं जान दो दे। त्योहार नहीं खाओ, का खाओ? काय को त्योहार है दो? बेन मत जा को। हाँ, लड़का बोले, ठीक है, शांत रह, वहीं देना तो दे देना तो हम जा आए थे ऐसे। जा सो। का कही? का कही तेने फेंकू बोली? चले जा सो। हाँ, तेरा फेंकू का कही तेरे जा सो। जा सो, जा कही थी। और कहते मोए कौन बेरा होगा नहीं? जा सो। वो देने जाना कबूला तो समझा दे अब हिंदी में, हमने ना रुपया टका होते जा बिकलाने। ना दे उसे पैसा, हम तो चले। कौन बाबा ही तो दे भी लगू? ना कौन है? ना कौन आऊं? ना कौन आऊं? या की बोले ना कौन आऊं? ये तो जी हाँ काम, हमारे को हमें फोड़ा जे आंखें जी। सेल पास कैसी हैं जी आंखें? ऐसे नीच आदमी है आजकल के, ऐसे दुष्टी कि हम का बतावें हम, लेकिन हम अपने घरे तो जे हैं, अपने भज्जा लो, हम तो जे हैं, एक दिन ही 10 दे जे हैं, कर लो जे कछु करने आसो। भाग तो गए हैं, हम तो जा रहे हैं। हमें बताओ ना भी नहीं है कि हम जा रहे हैं, हम अपने भैया के एक एक साल तक हमने ऐसे कह रही थी कि हम रक्षाबंधन पे नहीं जा रहे, लेकिन हम those पे जे हैं, सो कत्थे की हाव नहीं, और है सो हाव चलें जज्जू, हम तो चले ही जाए। भी आवा करो, बा मताई ने बेचना ही दाओ हमें। का यार, दूज है, बिंदु नहीं आई का बे? कहाँ आई है बे, नहीं आई है। तो मैं पेचा जा भाई, नहीं आई तो। मैं कहा चलो जा आज है मुझे। अब आ जाए अंदर फे भैया। 2 घंटा के लाने भागे ये लौट पलट के। और उनको फोन तो लगा दो, सुबह तो ना ही कहते। और बिन्नू भी बात कही थी, बिन्नू ने तो कत्ती के आ जाए हम। अब आ जाए तो ठीक है, नहीं तो चले जाए। अब तो देख ले। ना हो समूह अंदाज से तो फे है, वो का कहे? अरे कौन भाई दू है, चले जाए अगर नहीं आई बच्चे सो। अब जो है कि अब अच्छो ही लगाते हैं सबके। वही तो अब त्योहार को देना। सारा भाभी ना त्योहार आते। ओ का? सबके घर आगे ये मोड़ी है। अब अपनी बिन्नू ना तो अपना कैसा लगे? ओका बेकार लगे ओका। वही तो। तो फिर एक दाव फोन लगा के देख लेते हैं। का? लगा रहा, बे अब उठा नहीं है फोन एक बार तो, हम कहते तो लगा दूं अबे। गुस्सा होते हैं। हाँ, कहते हैं, अब का करने होते हैं ऐसे ही, है दा को। अरे भैया, हाँ। का कहते हो अब नहीं हो? आ तो गई बिन्नू है। हाँ। हाँ तो गई। हाँ, अभी बिन्नू आ गई। इतना लेट का हो गई बिन्नू? हैं? बस हाँ, पंडित। बस नहीं मिली थी हमें। अच्छा, मैं वो इंतजार कर रहा था, मैंने कि आज ही तो भाई दूज है, अभी तक बिन्नू आई नहीं है। चाचा लग गई थी। पानी आनी भर लिया। जो रखो, जो रखो, जो रखो। ले दे। ओ, का होता है बिन्नू? कछु नहीं, सब सही है। तो भैया कहते कि बे नाराज होते, कौन है? अब फोन लगाओ तो बे नाराज होते, कहते नहीं पहुंचा उन्हें, फिर हाउ कैसे कह दई? हाँ, बे कहते कि चले जाओ। ये सुना के बाद में नाराज होना, बता के तो आओ नहीं तो। हाँ, तो बे नहीं ना तो पहुंचाओ, कहते कि चले जाओ, भैया का फोन आओ तो। तो पहुंचा है तो सही है। चलो सही है। तो दे बेटी काई का को सामान? हम तो नारियल, रूमाल कछु लो नहीं ले आए, फिर अब हम वो टीका कैसे करें भैया को? कौन धरा बिन्नू सामान? हमने? हैं? वो हमें ध्यान नहीं रही, हम जल्दी जल्दी में भागे आए। अच्छा, तो ये धरो जे मैं के घर में से उठा ले आओ, तो जो टीका पटा हो तो कहे। हाँ, उठा, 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 उठा। लेता। नारियल, नारियल लेता आइए, ना हो दुकान पे से। माचिस कहाँ गई भज्जा ये? माचिस मैं नहीं लाए, आगी बई तो है। बात तो धई हो माचा कोई में, नारियल के नीचे। हाँ। ध्यान नहीं थी। भज्जा दादा तो भी आओ कि चाचा नहीं चलाओ। मुझे पूछने सु, अब चलाओ तुझे अकेले में। हाँ। मुझसे पूछा तो नहीं से पूछ। पूछ नहीं करता मैं। अब तो पूजा कर ले। आई। अब मुझे पता ब्याह को। अच्छा। मैंने कही कब कहा था भाई। आगी नहीं है का भज्जा? आगी तो है, कां मूंगफली पे ना डाल, ना हड़ा है। दो मूंगफली तो नहीं होते। तो किने डाली में? अरे गया की हूँ, अब का पता। इन्हें जो ऐसे भाई ना आगी। तो इन्हें काहे हुई जे काम? ये का तो का होता है, जल्दी तो करो। ले। चलो। लो। पानी धर देबे। हाँ। दादा कहाँ बज्जा? का पता भीतर उठे। पाँव पड़ लेंगे। ले। अब का करना? अब का करना? चलो। होगा। होगी पूजा पाठ? हाँ। चला बढ़िया है। अच्छा, खाना ना बनो जा, खा के जी गो। जाने है ना, तो भाई की तबीयत तना ऐसी रात में खराब थी। अरे बिन्नू। और रुकी ना एक दो दिन, फिर चली जो। वही तो। फिर आ जाए सो। अबे। बन्नी, तुम सही कह गए, एक दो दिन ना रुकी यार, नहीं, क्या दिक्कत है तुम्हें? सुबह भाई तो है बीमार, को नहीं पता कि आज जात कि कल जात। अब लो, अब ऐसा है, चली जा बिन्नू, का कह दे। हाँ। वहाँ है तुम आओ, बिल्कुल ना फोन लगाओ, ना कछु। बिहान से बात ही नहीं करवा दी। मोय लो कौन फोन है? तो बात तो करवा दी मैं उन लोग तो रात। तो तुम लगा लेगा बिन्नू फोन? सो फोन दी तो मैं जब तो लगावे। तुम कहा थी ना? का हमें बुरा लगत भज्जा बा? बुरा कम नहीं लगत। अभी तक मन से बनो, ज्यादा अच्छे से लगन लगत। बात थोड़ी हमने कही थी कि पहले से चली जाती, तो जब माटी आटी हम छाप देती, अब तो हमने छापी हुज्जे। हाँ, दो ही लगे रहे हमन। हमने कही थी हम बैलगाड़ी से माटी ढोले आती, फिर दो ही छापत रहे। तो चल तो भज्जा छोड़ी आए। चल जा काया। चलो। नहीं तो मैं तो चली जाई। हाँ, रंदे छोड़े। अरे अभी तक कछु काम ही नहीं है, माटी आती थी छाप गई, अभी तो बिल्कुल पामा पामा हलो सा छापी। बहुत बड़ा वागन तो टाइम लग गया। छोड़ यार है। हाँ, चलो बिन्नू। नहीं तो मैं तो चली जाई। हाँ, छोड़े आया होती तक का है। कछु काम नहीं है। दूर है। बस मिली जा थोड़ी तक। छोड़ यार। ना तो घर है। बता, उसका जोनी लोगों के भज्जा के तो चली गई जान थी सास की, जो कह के चली जाती, 2 बजे पूछ जाती, घर रोटी नहीं जा, कौज जा रोटी बना के चली जाती। और बताओ, खेत में पूरा रे जोड़ाओ, ऊनी कटवा गई। आज भी यार, मैं तो हम पे उन्हें बताया, अबे आज गोरे ना हमने टोड़ा तो कज्जा तुम। नमस्ते जीजा जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ई मताई है ते कहाँ लवा ले आए? ई गए, ई गए। इतने नाराज का हो रहे? तो हम लोग शांत रहो जो। अरे? कैसी अरे, अरे? का होगा? कैसी गई थी बगैर पूछे थे? हैं? अरे का होगा? का होगा? हमें ऐसा होता ना। अरे, अरे। का? का इसका जोड़ी लगी है? का 2 बजे हती ना घाय, इसने 2 बजे पूजी, ना जब रोटी बना के गई और जहाँ तो हमसे पूछ के जाती, और रे जो धो तो भैंस के भूखल मर रही। तो भज्जा 2 बजे, भज्जा ही लो जे के भज्जा ना। सास की तुम नहीं आस करते गए थे। तो आ जाते तो मैंने कही बेन बहुत दिन से आई नहीं है, सो घाय फिर जावे। इसे पूछा, किसे पूछ गई थी? किसे पूछ गई? हमने तुम्हें बता रहा तो सुबह। हमने, देखो तुम्हें फोन भी लगाओ तो तुम नाई नाई कहते, हमने कि अब हाउ कह दे हुज्जे। हमने तो अब रन दो अब ना, हमें ऐसा ना कहा गलती हो गई। आज जो लट यही के लाने धाओ। केवाड़ खोल दो, चले खोल, रोटी बनी। खोल, खोल केवाड़ खोल। खोल केवाड़ खोल। खोल केवाड़, दम। तो अपने भज्जा लो ना जाते कम। भज्जा लो जाते तो घर को काम तक आके जाती, भज्जा लो ना जाते। तो तुमने काहे मना करी थी हमें जावे से? तो बाप के क्या भी? हैं? दुआ खोल दे, खोल। रन दो, गम खा होगा तो होगा। तुम साना हम तुम में होते हैं तो तुम चमा जाओ। आई बात सामने तुम्हारी। रन दो। क्या सी रन दो? आई भाग तब जा वहाँ। ते खोल। ए। एक काम करे, ठीक है, मतइयाँ घायल बहुत जाते हैं, हमें नहीं राखने। मान जा बात, खोल दो के बार, रन दो, हो गई गलती, अब का भज जाई के लाने तो कही। दे नहीं खोल रहा, ठीक है, ते हट जा, वहाँ सुना, तू में दे। सुनो जीजा जी, बोलो, का क्या है? का गलती कही हमारी बहन ने, का भज जा, भाई दूज कितना भज जा लो ना जाती, टीका का भी ना जाती। भाई दूज कितना भज जा जाती। सुनो। हैं? हमारे ज्यादा में है, अब तुम बहुत उल्टे हाथ ना उठवा दियो हमसे, ठीक है? हमारे ज्यादा ना उठवा दियो। हमें मार देगा तुम? मारना दे तो का तुम मार रहे यार, तुम बिना मतलब को। 2-3 घंटा तो होगा, 2-3 घंटा में तो भूख लगे ही तो इतना का गम खा जाते। तुम्हारा का काम है? बिहार को कछु काम है का? तो बाप पे तो भैंस मर रही भूखन में। भैंस मर रही। तुम नहीं कर पा रहे तो हम कर 3 घंटा में कितने कट जातो? 3 घंटा और 6 घंटा हो गए। 6 घंटा हो गए। तो लुआ दे, लुआ जा। रन दे, उठा ना माई को। तो बस तो लुआ जाते ऐसे। हम भीड़ नहीं पड़ सकती, दुआ नहीं जा सकत तो। कहे? कहे? तो गम खा जा। कौन सी अलग करी हमने, बताओ हमें। हाँ, तुम्हारे बहुत चला जीजा जी। अबे तो देखो, हाथा चले, अब पूरा लाते चल जाए और तुम्हें देखनो तो दिखा दे अभी हम तुम्हें। निकाल जा। एक काम करो, गलती अब गलती, तुम्हारे पाँव पहले तो का कह सकत, उधर पाँव वाले। कौन सास का हमारे घर को काम, कौन सास का है? तुम कह ले रहे हो? हाँ तो गई, हम आ गए, हम का वहाँ दे रहे? ते हम पहले जा, हमें पहले इसकी दवाई करने आज, ते जाते हैं। तो हाथ ना लग जाओ, ठीक है, हम छोड़ के जा रहे हैं। हाथ लगा जी, लात लगा, तो मतलब? हाँ, मतलब है, हमारी बेना। तो हमारी भी घर बात जा, कोई बेना सुलवा जाएगा जा। तो तुम्हें मंगा भी गिरा नहीं ब्याह कहो तो। तो हमें जो तो उन्हें गलत काम का होगा कछु। अगर तुम्हारी बेन भी अगर आए, सोचो तुम्हारी बेन अगर तुम्हारा भज्जा those कितना आए, तो का तुम्हें पूछ दे तो का गलत कर रही? वो भी ऐसे दुष्ट के जब तो देख, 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 बोल बा, देख, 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 बोल बा, देख, जब बोल बा। कैसे बोले वही तो आ जाओ। जब तो सब दिन बोला तो आ जा। हैं? तू कहाँ हमारे भज्जा जब से कहाँ जा रहे? तो क्या अभी? रन दो, गम खाओ, तुमसे के भी तो लगे गम खाओ। गम खाओ, गम खाओ। तो पता है कि घर में कोऊ नहीं है, ई के अलावा। तो घर की हमें सब पता है कि घर में कोऊ नहीं है और कछु नहीं है। तो तुम हमारी भी तो सोचो, हम भी तो साल साल भर नहीं जाता। नहीं जाता तो क्या पहुंचा, चली जाती। साल साल भर नहीं पहुंचा। अब बिना त्योहार की जाएगा। जो कौन सा मतलब है कि बिना त्योहार की जाएंगे? अब जे नहीं पूजी दो जन, डिंडू में दो जन पुजा थू, हैं? जो बता पहले। अरे तो पूजी जाती। तुम, ए, रिश्तेदार, तुम जाओ, ठीक है? और हम जा रहे हैं। बेन में हाथ ना लग जा, देखो, तुम्हें प्रेम से समझा रहा हूँ, ठीक है? यहाँ लग जा, जाओ, ए? ले जाओ, ए? वहाँ तक रहना, घर के काम नाम है। तो जाओ, तो घर से बबले करो। खोलो तो तुम जो खोलो। हाँ, तो तेरे खोल, खोल की। हम खोल रहे, माँ हम। को, तुम्हें का है माँ? बा, बा, खोल बे। दे, खोल के। लो, आ जा बिन्नू। ले, भीतर पड़त। अरे यार, तुम गम खाओ आए। अरे, कौन गम खावे यार, यार, ये एक दिना को तो चल जा। रोज ना तो बेटा, तेरे सब दिन बोला। चले जाओ। चली जा, चली जा। दान, खा लेते थे प्रेमन मोए। गम खाओ। गम खाओ, गम खाओ। कौन हम गम खाओ? होने देखो, जे कहो थे, तीज त्योहार। तीज त्योहार। कहूँ कैसे तो जावे मिला तो रक्षाबंधन है, आई नहीं थी। अब ही तो मिलो, भाई दूज है जावे। अब तो वही पे गुस्सा हो। जैसे ते रक्षाबंधन आ, तो राखी बंधवा, अबे आ जा। अबे जानत नहीं है, तुम्हारी बेने नहीं है सो। तो बेने नहीं हम जानत, तो वह सब है हम। आओ, लेकिन तुम्हें को महत्व नहीं है पतो। ये तो यहाँ है पूरा महत्व पता हुआ, कोई जानत है महत्व को। चल भीतर है। अब का चाय तुम पवाउने नहीं है। मतलब, मुझे तो लगा थाती से तो चाय पिला दीजिए। बना दे रोटी। तो नमस्कार दोस्तों, राम राम। जब वीडियो अच्छो लगो हो तो शेयर करियो, कमेंट करियो। और भाई दूज पे एक गरीब बहन की और एक गरीब भाई की स्टोरी हती जा के थोड़ी घमंडी जीजा हतो उनको और भी नहीं जान देते भी, सोच रहे थे कि भाई बहन को जो प्यार है वो त्योहारों की कोई अहमियत नहीं रखता। तो भैया 2 मिनट के लाने जाओ, लेकिन अपने भाई दूज पे, रक्षाबंधन पे भाई को बहन से तिलक करवाना चाहिए और चाहे राखी बंधवाना चाहिए 2 मिनट के लिए, और फिर चाहे अपनी मौज उड़ाओ। भैया वीडियो अच्छा लगो तो शेयर करने। धन्यवाद। जय बुंदेलखंड, जय भारत माता। और कमेंट करके बताओ ने कि अगली स्टोरी कैसी चाहने हो। इंस्टाग्राम पे ना फॉलो करो तो इंस्टाग्राम पे ही फॉलो कर लियो और फेसबुक पे ही फॉलो कर लियो और यूट्यूब चैनल तो तुम्हें पता ही है, तो यूट्यूब चैनल पे भी सब्सक्राइब ना करो तो कर लियो भैया। और धन्यवाद। जय बुंदेलखंड, जय भारत।